ई साल बाद प्रमाणे भगवानेरो काला, ए कालारो महाप्रसाद प्रत्येकेन लाभ मळगो आणि भगवानेर जागृत ए सेवादास महाराजेन ए नगरी माई वास करे सारू चैतन्य शक्ती कोण अवतार कना देन छोडेवा, ई आपणे हातेर माई छेनी। आपण जतरा काही करुणा करतानी हाकालेचा सेवादास भगवानेन, हमेन पावन कना हेलो। चराचरे वास करेवाळ चैतन्य शक्ती परम पूज्य सेवादास महाराज ब्रह्म सभा माई बेसगो आहे, वाट भुलागी गोरमाटी समाज। सेवादासेन धुरे, सेवादासेन। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अलकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र। तया तुहिता महापुण्यराशी, नमस्कार माझा ज्ञानेश्वर महाराजासी। सेवा महाराज। रामकृष्ण भगवान। जगन्माते। चराचरेमा वास करेवाळो यादोरा देवा, देवा भाई। ए सेवादास माऊली। हा। जतरा काही हम करुणाती तोर हात करे छा। हा रे, हा। हम तार नौकर छा। हा। सेवादास महाराज, आज तू हमारा नौकर छी। हा, हा। तारण लेवाळो तू, भवसागर तारण लेवाळो भी तू छी, डुबावाळो भी तू छी। हा। आता तोर आठवण करे, तोर आठवण। चार वेद, 16 शास्त्र, 18 पुराण। हा। जे नाकेर नाम सदा एक मुखेर माई छ। हा वा। ओन आठवण करा, ओन आठवण। शिव एका शक्ती नामे मारू। करो, शंकर भगवान ध्यान करतानी रामेरो ध्यान करो। हा। आणि कमंडलू पाणीती भरलेलो ध्यान लगाडो रामे समजा। मादर तुमन त्याच्या ठोकरेती कमंडलू मार देतानी सरो। अरे। शंकर भगवानेरो ध्यान वळतो, आंकी वगाडन दिटो तो दैत्य धाकरो, दैत्य। शंकर। त्रिशूल लगा दिनो मुनीवरा नाको। अरे। खंड बाजू पड़गो, वलटो खालो काणा को। मुंडी त्रिशूल टांग लीदो। हा। खालो परिधान कर लीदो, लुंगी केतानी शंकर भगवान घरेन आवो, घरेन। पुतळा बणा। मेले पुतळा बणातानी घरे रक्षण करता पार्वती बाथरूम झाली। हा। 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 पार्वती, भगवान पार्वतीन शाप छा। हा। शंकर भगवान बेटा विये। पण तोन कोनी वा। पण तोन कोनी हो। हा वा। शंकर भगवान मालम छेनी, पुतळा छा, केरो छा। हा। स्वतः मालकीर घरे में प्रवेश करे देनी। हा। तू कोण छे के लागो? वलटो वन पूछो, तू कोण छे? हा, हा। एकेन एक ओळख छेनी, बाताबात पडगी, बाताबात। मुंडी वाला होता तुझे तिवारी। बाथरूम माईती निकळी, धांग छा, मुंडी छेनी। हा वा। मार बेटान कुण मारो? हा। शंकर भगवान सवाल छोड़ दिनी। हावे, हावे। शंकर भगवान के, तारो बेटा छ कोण मन मालम छे। हावा। मज मारो छो लागो। हा, हा। आता थर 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 कर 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 दात सागे पार्वती। हा। मार बेटान के लागो, तू तो मारो छी तो एन के लागो जीवदान दे, जीवदान। अरे शंकर भगवान, तरसुले पण मुंडी रामराज कोण जो नाको, संजीवनी मंत्र मारो नाको काने माई। हावा। बेटान साजीवंत कीदो, साजीवंत। से गणेरो गणनायक वीच केतानी आशीर्वाद दिनो, आशीर्वाद। देखो सेवादास भगवान। हा। आपणे बंधारो घाल दिने बा। हावा। आपणो बंधारो सेवादास माऊलीरो। हावा। वो दितीन वेवारो बंधारो रामराव महाराजेरो। ठीक। ओर बंधारेन आपण फोडेन जाय छेनी, फोडेन जाय ना। ये राम रो तांडो मोकरे। काहीतरी अडथळा देना किंवा का? हा। लाडेती लिहितो कोणी आधी मध्ये का पाडो भाकरी केलं काय? हा वा। सलीबेन मालम चाहिए प्रत्येक गावड्या। मारकन पोती छेनी, मन लडी आईनी। देखा देखी चुला फुकी, एक मुंडे माईती काही पडत, वर मुंडे माईती काही पडत। ये से वाते म छेद वेळा तो कोण क्या छु? हा रे, हा वा। रामजी ओ। संतती छेनी। हाव रे, हावा। आपण काचा भीमा नायकेन पुत्र संतती छेनी। हावा। पण रामजी नायक 12 वर्ष वांदवा वेतो, मंगला याडी ओर अस्तुरी वेती। हा, हा। पुत्र संतती छेनी, मंगला याडी झुरणी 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 जा। झुररी हा। एका धानाचा लागे। मंगरुळ छोडी रामजी नायक आवडी पर कुणी लागणार। हा रे, हा। आणि आंग व्यापार करेवाळो माटी, हा। लदणी लातानी आंग निकळो, आंग। हा, हा, हा। हा। बुद्धी दिली तुम्ही? हा। महान कलाकार, ओर उमरे माई न हमार उमरे माई घणो काही जमीन आसमानेरो फरक छ। ओरो पुत्र हमारो मास्तर ढाकुसिंग महाराज दाळिंब तांडारो चिरंजीव 51 रुपया सप्रेम भेट देवेवाळो छ। आणि हमारे ढोलकी मास्तर विलास राठोडेन सुद्धा 51 रुपया देवेवाळो, दोन्ही बद्दल धन्यवाद। ए रामजी नायक गेला। मंगला याडीन के दिनो, तू चिंता छोड के लागो। हा, हा। भगवानेन पावन जरा हेवा हनु तो पुत्र दिये, नी तो मत दिये के लागो, म तपस्या मांडेन जारो छू के लागो। हा वा। ए तांडेर माई के लागो, ध्यान करतानी के लागो। हा वा। ई नगरी वार, ई नगरी छ। हा वा। म के लागो, शिवमोगा माई जातानी तपस्या मांडू छू। हा। आणि बेलपत्र झाड देखली तो रामजी नायक झाडे पर चढगो, झाडे पर। धावा कर रे। बेलपत्रे पर जान रामजी नायक चढगो झाडे पर। हा वा। भगवानेन आदेश होतो। हा, हा। धरती माता पर भी कोनी हुबरो, झाडे पर हुबरो। हा रे, हा वा। भगवानेन अरदास ठोकरो, भगवान कुणसी प्रसन्न वेगी। हा। काई करू रे भगवान? मार पेट के लागो पाचो कोनती। हा वा। मन पुत्र संतती छेनी, कुणसी वाते मन कमती छेनी के लागो, चारी वातेती आनंद छ। एक वातेती के लागो, मन दुःख छ के लागो, मन पुत्र संतती छेनी। हा। भगवान प्रसन्न वेगी, हरे झाडे पालो खाय लागो, बाटी पाणी भूक वरगी। हा। बेलपत्र तोड तोडतानी हेट फेकारो, हेट। हेट। भगवान प्रसन्न वेगी, ढीग लागो बेलपत्रेरो। हा। हेट उतरे, उतरते खमात ओर येडी जकोण शिवलिंग लागो, शिवलिंग। पत्र पडतो जकोण वो ढिगेर माई शिवलिंग तयार हो, शिवलिंग तयार। रामजी नायक। ती करनाको बेलपत्र। हा। शिवलिंग भगवान शंकर प्रसन्न वेगो। हा, हा। जना वन वाचा फुटी। ओम करतानी माईती आवाज छोडो। हा वा। कोण छी तू कलागो? हा, हा। म कलागो रामजी नायक। आज कशेन छी? ए भगवान, मन कलागो पुत्र संतती छेनी रे करके ते खमत अतरी। रामजी नायकेर मुंडेती वात पडते खमत भगवान प्रसन्न वेन कचा। एक तर तोर पुत्र संतती होत कलागो। हा। पण पहिलो बेटा मन देतो ही तो तोन संतती दूचू कलागो। हा वा। भगवान के दिनो, मार पेट तरी पचाय। हा। मन वांझपणो मारो डजाय, मार बापकडे मारो। वांझवा तो कोई न कलागो। हा। भगवान, तोन पेलो बेटा दूचू कलागो, पण मन पुत्र संतती दे केते खमत आनंद वेगो, आनंद। वतेती। हा। रामजी नायक आया मंगला याडी के दिनो, भगवान कलागो पुत्र संतती द्यावच। हा वा। आनंद वेगो। हा। काही दनेर बाद रामजी नायकेन बेटा जन्मो, रामजी नायकेन बेटा। 3 दन बीतन चले गे। 3 दनेर बाद नऊ नाडीरो दूध पीदो। हा वा। रामजी नायकेन आठवण आगी। इमा भगवानेन कलागो करार करन आयो छू। हा वा। गोदे मारो बेटा पाळी रो मंगला याडी रो। अन रामजी नायक ले जातानी पिंडे पर छोडो, पिंडे पर। हो। तार करारे माईती कलागो आज म मुक्त वेगो, मुक्त। रामजी नायक तांडा लादे तानी आंगेर मलकेर व्यापार निकळो, व्यापारेन। 11 वरस दन चले गे। हा। लग्नी आंग दाबली दुकान होट अनपडी। हा वा। आतू आतू रामजी नायकेन हरदा फडफडगी, का कलागो। हा। म काही दनेर बाद कलागो, म पिंडे पर छोरा छोडन आयो तो। हा, हा। काही मरगो छ, काही जीवतो छ, काही वाघ भेडिया खागे छ। हा वा। जातू जातू देख जाणू करन केतो पिंडे पर छेनी, पिंडे पर। अरे एक पुजारी अंतरेर माई भीमा नायक देवळेर पूजा करो, पूजा। रामजी नायक दिवा कोनी, रामजी नायक गड मंगरुळेन वापस जारो, वापस। सेवालाल महाराज की जय। रामकृष्ण भगवान की जय। जगत माते जगदंबे माया की जय। हेलो, हेलो, आय रा, चलो। आय रे, रे, कोणी? चालू छे।